राम राम, राम राम। एक सुहाग री बात हुणाणी चाहूँ, ध्यान लगा सुणजो। एक ब्राह्मण हो, उणने पांच बेटियां ही। पांचों ही बे सुहाग री बात करती, दियो जलाती। तो स्यारों रा दिया तो भाई जगता, पांचवीं बेटी रो वो दियो बुझ जातो। का पांचवीं बेटी बा दौड़ी दौड़ी माँ ने पूछती के माँ, स्यारों बहनों रो दिया तो जले पड़्या, म्हारो दियो बुझे क्यों के? माँ के भाई तू घी कम घाती है, इण वास्ते दियो थारो छेको बुझे के। तो वो एक दिन हागी बात, दूजे दिन तो हागी बात, घणा थोड़ा दिन होया, पांच बेटियां रा ही ब्याह पड़ाया। पांचों रा ही ब्याह पड़ाया भाई, स्यारों रे तो अन्न धन माया बीजी धन दौलत घणो ही घणो। पांचवीं बेटी रे बापड़ी रे लावे न गुजारो करे न वो टेम पास करे। का भाई टेम पहुंच जाणे बापड़ी म्हारा कर्म है, कर्मों रे साथ तो बहणो ही पड़े के। यूं करन बा पांचवीं बेटी रो धणी बो कुसरो ने जावतो जंगल में, लकड़ियों बेचतो, पासो आवतो न गुजारो चलातो। का एक दिन उण बेटी कह्यो उण धणी ने कि आज इतनी लकड़ियों कम क्यों लाया, आपां रो गुजारो कीकर चली? का उण धणी कह्यो भाई कि म्हारे तो आज तबीयत ठीक है कोनी, इण वास्ते आज लकड़ी कम लायो। दूजो दिन भले वो लकड़ियों लावणे गयो, तो हूँ एकलो ने मेलूं कोनी, हूँ भेळी जाऊँ। का भाई भेळी गी, उठे लकड़ी काटते काटते वो बेहोश हो गयो। बेहोश होयो न का बिने बेहोश होयो न बा ले परो खोळे रे मोंय बह गई, रोण ढूकी। हे भगवान महाराज बाप जी, आज केड़ी दिशा हुई, मैं तो टेम पास करता नी तो नी, आज म्हारो धणी हो, ओ ई बेहोश हो गयो। यूं कन खोळे में लेन रोवण ढूकी। रोते रोते कोई शिव जी न पार्वती भ्रमण करने घूमने आया। घूमते घूमते उण बाई ने रोती देखी, पूछ्यो, थारे बाई कोई है, कीकर है? तो मैं पांच बहनों ही, पांचों रे धन दौलत घणा ही हा, म्हारे तो दियो बुझ जातो। इण वास्ते कोई मने उपाय बताओ। तो के बाई, ओ थने सुहाग रो तो पहला ही ठा पड़ण ढूक गयो, पण थे बेवी कोई। एक उनका पार्वती कह्यो शिव जी ने, शिव जी, इण बापड़ी रे कोई बताओ, इलाज करो। आ बापड़ी कितनी रोए। पार्वती ने दया आई, दया आई इनका पार्वती, शिव जी पूछ्यो उण बाई ने कि बाई कोई बात है, कीकर है? तो कि मैं पांच बहनों ही, स्यारों रा दिया जलता, म्हारो दियो बुझ जातो, इण वास्ते म्हारो अमर सुहाग रह्यो कोनी, इण वास्ते वो धणी उनो खत्म हो गयो। खत्म होयो तो कि हमें बाई कठी लेन जा, कोई कर? तो कि हूँ कठे ही नी जाऊँ, आखिर हूँ तो कठे ही नी जाऊँ। बा खोळे में लेवड़ी विलाप करे पड़ी, विलाप करे तो शिव जी ने दया आई री। पार्वती कह्यो, शिव जी बाप जी, आज थे भोलेनाथ ने याद करो, इण बापड़ी रो धणी है, आज भूखी तिरी, आज वन में लकड़ियां लावणे जावे, आवे, आज गुजारो चलावे, इने अमर हवा दो। का शिव जी कह्यो, शिव जी ने दया आई, इनका उण कुंपी रो अमृत रो सोंटो नोख्यो, सोंटो नोख्यो, उनका वो आळ मोड़न बैठो होयो। ए बैरी दुश्मी, ए आज एड़ी म्हारी नींद कीकर आई? का पार्वती बोली, पार्वती ही बोली, शिव जी बोलिया, बा बाई बोली कि एड़ी नींद तो बैरी दुश्मी ने मत आजो, एड़ी भले किने ही मत आजो नींद के। हे भगवान महाराज बाप जी, सुहाग स्त्रियों ने सुहाग अमर दीजो, बाई ने टूटा एड़ा हेंगों ने तोड़जो, अमर सुहाग तो हेंगों ने दीजो।